দেখো কি দিয়ে গেল বুঝছেন জেল কাটা দিছে পাতিল কোনে গেল রে এই কালতে পাতিল দেখছেন খাইছি বারাইস নে अरे तांदा तो दही एक कर तांदा तो बर्फ तो दही মেঘালা টাকে দা এই আছে এই ধরিস হারিস নি কেন এই যে কই লাল টকটকে কই দেখছেন লাল হয়ে গেছে এই কই ও মা এই শক্তিশালী বুঝলেন हां তাই না कोइयो जान तो कोई ते जान तो लगी मोरा कोई ये मुक्ता के तो मेला आ गया चले चलो होने ये पाली लिया चले के रागे फोरिल दे कोई साइड दे देन साइड दे कोसर दे के ना वही कर धरते हैं ना किसी लेकिन थोड़ा ये बारी बारी ये बारी भाई अल्लाह की ये अल्लाह की सवाल ए दे बहन की राजीव ए और भाई टुकुन पानी टान देन राजीव ए আমরা কাজ করি বোন কাকে আমার তো না গাবা 1 প্লাস 1 প্লাস আমি বেশি কাটবো 1 প্লাস